हेलो दोस्तों, नमस्कार। कैसे ना हम उम्मीद करन तोरे अच्छा ही है। तो आज हमें बात करब कि ई दुनिया में कौन ऐसा इंसान है कि पैसा के ज़रूरत नखे। ई दुनिया में हर एक इंसान के पैसा के ज़रूरत है। माए बाप छुआ पुता से लेके हर एक इंसान है, सबके पैसा के ज़रूरी है। लेकिन हमरे पैसा खोजल हमके और हमें खोजल पैसा के। आप बतावा कि मुलाकात कैसे है। तो दोस्तों आज मैं एक उपाय बताऊँ तोहरा के पैसा कमाए के और यूट्यूब चैनल जे मन स्टार्ट करे खोजेन और एखन तक स्टार्ट नहीं कर रहे हैं, तो वो मन के मैं ये वीडियो से कुछ नॉलेज देमू। तोहरे शुरू से लास्ट तक ये वीडियो को देखबा और चैनल में पहली बार देखो तो चैनल के सब्सक्राइब कर लेवा, लेकिन की नॉलेज से भरल इस चैनल में वीडियो मिलते रहल। तो चला आज के वीडियो को बिना समय गंवाए स्टार्ट करें। तो दोस्तों पैसा कमाए के लिए हमरे के सबसे पहले अपन जो हुनर है हुनर के बदले के पड़ी। ये नहीं कि हमें सोच के बदले के पड़ी, सोच के साथ साथ में अपन हुनर अपन काम के बदले के पड़ी ताकि हमरे पैसा कमा सकिल। अगर हमरे सोचब तो हमें सोचते ही रह जाब और हमार समय पार हो जाए। अगर हमें जे भी काम है, अगर जे वो काम से हमें सक्सेस नहीं होती तो हमरे के वो काम के बदले के पड़ी और दूसरा काम के सेलेक्ट कर ले चाहिए जो कि हम के इंटरेस्ट है और जे काम में रुचि है, तभी हमें जाके पैसा कमा सकिल। और जे सेकेंड बात है कि हमें यूट्यूब चैनल बनाए चाहिए और जे मन में सोचो थी कि यूट्यूब में बहुत सारा पैसा है, यूट्यूब से बहुत लाखों रुपया कमाते हैं, ये बात रियल है कि सच है कि, लेकिन बिना मेहनत और लगन के साथ में हमें काम नहीं करो तो यूट्यूब भी हमरे के पैसा नहीं दे। और जे भी नियम है रूल है वो नियम और रूल के हमरे के फॉलो करे पड़ी। बहुत सारा ऐसा यूट्यूबर हैं और यूट्यूबर न कहें जे मन वीडियो देखें उमन कहन भी मौके कहीं कहीं पर मिल जाए तो यूट्यूब से कितना पैसा कमा ले, यूट्यूब से कितना कमाते सखन तक। तो मैं बताऊँ कि यूट्यूब से पैसा कमाए कोई आसान बात ना लगे। यूट्यूब के जो नियम है जो भी रूल है उके बहुत ज़्यादा फॉलो करे पड़ेल। और अगर तोहरे भी यूट्यूब में आवे चाहल तो जो भी नियम है उके पालन करे पड़ी, तभी हमें जाए के पैसा कमा सकिल, अन्यथा नहीं। तो जो भी मन में तोहर डाउट है कि कितना कमा ले और एखन तक ले कितना कमा ले, अगर तोहरे भी चैनल बनाए चाहल तो तोहरे खुद पता चल जाए कि कितना दिन में कितना पैसा कमाए सकल और आगे जाके हमें कमाए को ला ही। तो अगर कोई भी क्वेश्चन है सवाल है तो तोहरे मुँह के नीचे कमेंट बॉक्स में कमेंट करवा, मैं जे भी तोहर क्वेश्चन रही क्वेश्चन के मैं आंसर देख पारमू। और जे भी मोर से पूछेगा है तोहरे डायरेक्टली कांटेक्ट करवा, व्हाट्सअप नंबर तो नहीं दूँ लेकिन कांटेक्ट करवा मुके कमेंट बॉक्स में। मैं कमेंट बॉक्स में तोहर जे भी क्वेश्चन रही प्रश्न रही उकर मैं उत्तर देख पारमू। और जे तीसरा बात है कि यूट्यूब चैनल बनाए से पहले हमरे के ये जे भी मन में डर रहल भाई रहल वो डर भाई के हमरे के दूर करे पड़ी, अन्यथा नहीं करे पारब, हमें वीडियो बनाए के नहीं पारब। सबसे पहले जब कैमरा फेस करबे तो हमरे के मन में कई तरह के सोच आवेल कि हमें एखन का बोलो, हमरे के आगे किस टॉपिक में वीडियो बनाए के है। अगर हमरे रेगुलर जो बिगनर है कि नया चैनल बनाए चाहिए तो हमरे के कम से कम एक हफ्ता दिन हमरे के या 15 दिन हमरे के कोशिश करे पड़ी। सबसे पहले कैमरा फेस करे लगिन, कैमरा के आगे कैसे बोले के लगिन, ताकि हमरे जाए करके अच्छा से थोड़ा सा टैलेंट हो जाए तभी जाए के हमरे चैनल बना। नहीं तो ऐसे चैनल बना ली कोई बता हमरे के और कल से video regular upload करे लगली बिना सोचे समझे, तो ऐसे में नहीं हुई। ऑडियंस के थोड़े से पसंद भी आवे चाहिए, अगर पसंद नहीं आई तो हमार वीडियो में व्यूज नहीं आई, लाइक नहीं आई, तो वीडियो बनल के कुछ फ़ायदा नहीं मिली। एखन तक ले टैलेंट तो मैं भी नहीं हुई, ये नहीं कि पूरा टैलेंट से बोलो तो ये बात नहीं, लेकिन अपने आप के कुछ दिन बाय दिन अलग कुछ करके दिखाया गया है और अलग क्वालिटी में वीडियो भी बनाया गया है दिनों दिन, ताकि ऑडियंस के भी अच्छा लगे देखे में। अगर हमरे अच्छा वीडियो बनाब तो ऑडियंस बिना कहले लाइक सब्सक्राइब तो करते रहबे, अगर अच्छा नहीं लगी तो हमें कितना भी बोलो कि हमारे चैनल के लाइक कर लो सब्सक्राइब कर लो, कभी लाइक सब्सक्राइब नहीं मिली। तो ये वीडियो से थोड़े सन तोहरे के नॉलेज मिलक होई, अगर नॉलेज मिलक तो तोहर विचार है कि लाइक करे रही तो लाइक कर देबा और डिसलाइक करे रही तो डिसलाइक कर देबा। अगर वीडियो अच्छा नहीं लगल तो डिसलाइक करबा, अच्छा लगल तो लाइक करबा। तो मिलब नेक्स्ट वीडियो में, आज के लिए इतना ही। सबके बाय बाय, झारखंडी जोहार।